ये नानी मानी मत पूछा, मोर भाई ला अभी फोन करूँ ना, तब बता मोर भाई ला। नहीं, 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 दबा, दबा। बने दबा। ए का करत हस? ए का बाल्टी पूरा लेके आ गे हस? बाल्टी नहीं, नानचुन पोछा करे बर। अरे, सब बाल्टी में लगाथे, मैं बाल्टी में लगा दूँ, पोछा लगा। बस, बस। ओहो, काला फेंक दे रे, फोड़ो रे। कचोट के मार डालो, मैं मुड़े काला फोड़े। मैं मया करथंव कहिथस, लेकिन मोला तो नहीं मालूम हवा कि तैं मोला मया करथस, मोला कइसे यकीन होही बता। ओहो। अब हो गे ना यकीन? हाँ, हो गे। ले भैया, मया करथे त निकालते मोर बर। कइसे जी? हाँ। थोड़ा कर ली। Oh no! थोड़ा कर ली। सब नोनी भी है, हमर बहिनी है। हाँ, सच में परगट देखे हम। सच में? ए ददा, मोर भाई के नाक कट जाई, कइसे करूँ मैं? ले चल, ठीक है। हाँ। घर के बात ह घरे में रही जाही। हाँ। अब मोर बहिनी ह मया करत हे, हाँ। छोटे सा। हाँ। अउ छोटे भी मया करत हे। हाँ। हो गे, सब काम हो गे, पानी भर डरे हंव टंकी में। हाँ। भर डरे? हाँ, टंकी में पानी भर डरे हंव, अउ बर्तन वर्तन नहीं रहिस हे, उहू मन ला पूरा साफ सफाई करके रख डरे हंव। सुन ना, वो कपड़ा ला। हाँ? कपड़ा ला। कपड़ा ला पूरा फरिया के धो के बाद छत में सुखो। सुखो डरे? हाँ। ले गोड़ हाथ में तेल लगा दे। Oh no! का करों? सरसों तेल उधर रखा है। मर गेंव रे, डौकी करन मर गेंव रे। अरे मोर अंग अंग में होगे पीरा, तोर चाल में नहीं, परत हे कीरा। ये नानी मानी मत पूछा, मोर भाई ला अभी फोन करूँ ना, तब बता मोर भाई ला। नहीं, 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 दबा, दबा। बने दबा। साले हे का, ये डौकी मार तरिस गा, रात दिन गोड़ हाथ पिरात हे। रात भर बुता करे के पड़े, गोड़ हाथ तक का पिरात हे मोर। ले, करत हूँ, करत। जा, जा। बने लगत हे वा। एकदम बने दबा ना। हाँ, तो बात को कत्तिक ले दबाई कि थस वो मोरो ये शरीर भाई के फोन आवत हे। ये भाई। हाँ, हेलो। हाँ भाई, पाँव परत हूँ। हाँ, सब बढ़िया है भाई, बढ़िया है। तुम्हार दमाद है? ए, तुम्हार दमाद के गोड़ दबात रहों भाई मैं हा। हाँ, काहे ना खेत डहर लेइस ना तो पिरात हे, कहत रहिस ना तो गोड़ दबात रहे। दबात हूँ। आय? दबात हूँ। हाँ भाई, वाह, अउ कइसे हे हमर भौजी ह? हाँ, ओला तो बुता करे बर तो जादा तो चले नहीं भाई, हाँ भी नहीं करे, मैं इंचेच महूँ कर माटेच रहूँ। देखत हस भाई, आ तो, आ तो, आ तो। खा खा के दिखत हे धम धूसरी, खा खा के दिखत हे धम धूसरी, अउ तो चाल में परत हे घुसरी। ए, नहीं। कब चाल में घुसरी पड़त हे? नहीं, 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 कहीं पैर दबा, पैर दबा। अभी मोर भाई लाइन में। नहीं, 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 मत करबे। मत करबा, मत करबा, पैर दबा, पैर। ले लो। अब कुछ नहीं भाई, ये भूख लगत हे, खाना दे कहत रहिस हे तुम्हार दमाद ह। आय? मैं, हाँ भाई, तोला पता है ना, अगर ये एती ओती करी तो का करना है? तुरंत ओकर बहन के बोरी बिस्तर ला ना पैक करवा दे। Oh no! अगर ये मोर नहीं देख सुनी ता। हाँ भाई, देख ना, मोला दिन रात ना बूता करवा करवा के ना एकदम खाए पिए के भी समय ढंग से नहीं दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ भाई। मर जाहूँ हाँस के, एक तोर प्यार मा, मर जाहूँ। अरे नहीं, जीजा के नहीं लगा, ओकर भाई के लगा, वही बना, सब नहीं हुई। हेलो। हाँ जी, कैसे लगा है? हाँ, दीदी मन के पास बात करना रही जी। ऐसे अपन दीदी मन करत रोज बात करता है यार, कबो हमरो से बात करे कर। गोठियातेच तो हाँ ना, कैसे गोठियाए? कैसे? हाँ। हाँ, बता ना ता, का बात कर रही थी? का बताऊँ कि सब बढ़िया है तो दीदी भाटो मन है। सही सुना, गाँव नहीं आवत है? आबो ना जी, लेगे लइहा तो काबर नहीं आबो जी। ले तो फिर आबे, हाँ, कुछ बहाना करके आ, फिर बढ़िया जल्दी से, मैं तो लेहे बर आ जाऊँ, ज्यादा होई तो। हाँ, फिर आवा ना तो जी, जीजा ला बोल ले ना, देखो जी, तुम्हार जीजा ला पटात हूँ ना। हाँ। तो ठीक है ना, बाय। बाय। अरे मजा आ जी, ओकर बहिनी आई था तो यार, मुझे तो ऐसा लगा था कि भाग जग गए। चल घर पे। ददा रे, थक गे हंव रे। काम चले आए तो। ए ओ पारो, पारो। आ जाओ। हाँ, जल्दी आ। ददा रे, थक गे हंव। ले दादा, चोचला वोचला झन देखा, पानी वानी ला, प्यास लगत, थक मांद के आए। हर चीज में परेशानी रहिथे। जा, जितना बोलथों उतना करे कर, ज्यादा बोल बच्चन नहीं। अरे, घर के काम बुता होय के नहीं, गोबर कचरा? का हो गे मोर प्राणनाथ? हाँ, ज्यादा एक्शन इंजेक्शन मत दिखाए कर मोला। मैं हा का एक्शन दिखाए हंव? रोज तो देखाथस। ले दादा, मैं देखा। हो, जा तो घर के काम बुता करबे, अउ बांचे खोचे ले, पोछा झाड़ू सब। हो गे सब काम। हाँ, चल ले, बढ़िया हे। अरे, गोड़ ओड़ ला मीस दे रो, भाई। एकरे बर तो लाए हस मोला। तब काजित बर शादी करके लाथे डौकी मन ला, गोड़े मिसवा तो लाथे। हाँ, बढ़िया दबा के। कतका आनंद आथे ओ। ददा रे, हाय। बहू कति दबाना वो पारो थोकन हो। हाय ददा रे। ए ददा, घेंच के ला कइसे दबाथस तो तहूँ हरो, मार डारबे का हो? ए दाई। अब मैं जाऊँ मैं? नहीं, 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 थोकन कमर ला वो। हाय ददा रे, सेवा करबे तभे मेवा मिलहू भाई। मोर भूख लगत हे, मैं जात हूँ। ते हा मोबाइल ला, ते काकर से बात करत हस ते? हमार काम बुता कोन कोन का जोड़ाही का बाबा, बुता करे बर? अरे, ए कोन हे? ए काकर फोटो देखत हस ते हा? अइसने देखत रहे। अइसने देखत हस ते हा? हाँ। मोला सिखाबे ते हा? नहीं, नहीं, अइसने देखत रहे। अइसने देखत हस, अउ देखत हस घर में कचरा मन तो नहीं दिखाई दे, तोर आँखी फूट गे हो, घर में झाड़ू पोछा नहीं कर सकत? हाँ, करत हूँ भाई। तो बात कर रहे हो? हाँ, अभी करत हूँ, करत हूँ। बाहरी मोबाइल चलात हस? हाँ, हाँ, करत हूँ, करत हूँ। करत हूँ, करत हूँ, करत हस, कोई काम के ना काज के, दुश्मन अनाज के। खाए बर कोठर कोठर बता दे। बोझे में किसी जगह चलते तो। उसने काम बुता बच्चा लाते। एक तो बहिनी महारानी, ओती मोर भाई का पता बे। अरे एक ते मोला एक ता। हेलो। कहाँ से बहिनी? घर में हूँ दीदी मैं। और कॉलेज? नहीं, कोरोना की वजह से ना लॉकडाउन हो गई तो बंद है। अतरे बही, ओला कोरोना कथे वो। हाँ, हाँ, इसने कहा थी दीदी। उसने? हाँ। तब ते नहीं जाता? नहीं जाता हूँ। अरे तो ते मोर घर आ जाना यहाँ। हाँ, हाँ, ऐसा नहीं है बहिनी। हाँ, तो तैं ऐसे कर, मैं तो भांटो भेज देत हूँ। ते आ जा तो भांटो साथ। ओला कहाँ भेजबे भांटो, अभी काम काज के चक्कर में होही, ओकर भाई ला भेज दे। हाँ, इसीलिए हमार देवा तो कुछ काम तो करे नहीं। हाँ। मैं पूछ ला भेजूँ ता। हाँ, भेज दे। ले तैयार होके रहा, मैं भेजूँ हाँ। देवा ला। हाँ। हाँ, ले ठीक। हाँ, ले। ले रखत हूँ। हाँ। हाँ, बाय। बाय। वही, हाय। ए का करत हस? ए का बाल्टी पूरा लेके आ गे हस? बाल्टी नहीं, नानचुन पोछा करे बर। अरे, सब बाल्टी में लगाथे, मैं बाल्टी में लगाथों, पोछा लगाथों, पोछा। अब तो भाई कहाँ गे? हाँ? तो भाई कहाँ गे? कहाँ गे? तोला पूछते, मोला पूछते जी। कोन जनी भाई, मोला पता नहीं है कहाँ गे ते। सुन ना जी। ओए। मैं ऐसे कहत रहे हूँ। हाँ। तो भाई नहीं। हाँ। मोर बहिनी ला बर भेज दे कहत रहे हूँ। अब कोन जनी वो टूरा हा मान जाती तो बने बन जाती। ले जाती ही की देना। त का बताओ, खोदना दिखा रहा हूँ। ओहो, ले भेज दूँ का? मोर बहिनी आत हे ते, अउ ना ते ना, ए जगह के दादा, ए कुर्सी उर्सी सब जमा देबे, वही टीवी का पूरा साफ उफ कर दे रहबे। तोर बहिनी आत हे त? हाँ। आप एकदम चकाचौंध कर दे। अउ सुन ना, ओए बाल कटवा के आबे तो मूछा भी कटवाबे। ते तो आधा ज्यादा पक गे, मोला अच्छा नहीं लगे, सब मन देख बोलथे तो डोकरा होगी करके तो डोकरा, मोला अच्छा नहीं लगे। ले चल, ठीक है, मूछा दाढ़ी बढ़िया काला वाला करा लूँ, ड्राई कर। अब वो लुगड़ा काचिस का? आय? लुगड़ा नहा का तो लुगड़ा रख दे हूँ जी, काचिस के नहीं काचिस? अरे, लुगड़ा धोला तो काचा नहीं पाऊँ। ले, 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 घुरघुरा खा ले, बट्टी वाला कैसे खाता? एक ठो कुत्ता नहीं कर सकता दिया। ले, भूल कर दी, पोछा लगा के। अब भी लगा मोर भाई फोन। नहीं, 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 नहीं। अब भी लगा। नहीं। अब भी तो बहन बता। ये पोछा लग गया, मैं जाता हूँ तो लुगड़ा ला फरिया के सुखा देता हूँ कांच के, हैं? और चाय बना के लाके मुड़ी पिरा के मोर। हाँ, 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 हाँ। चल देखो बहनी, आज मुँह जल्दी तैयार है। ऐसे, ऐसे कैसे? पता है? मुँह रख ऊपर। सुन। ए जी, ये देख, वो मेकअप के सामान हटा दे, एक ठो भी सामान ढंग से नहीं रखन दे आदमी। अब मैं कैसे करूँ? ओ, ओहो, देख कते का लुका हे तेला। देखिस ये आदमी हा, कपड़ा खांचिस हे, ते बाल्टी वाला तीर में करके जातिस, निरमा अइसने रखाय हे, साबुन अइसने रखाय हे, हल्ला कान हो गे वो आदमी के मारे, मोर जी हा। बस, बस। कोन हरे, काकर निकलिस ते? आज तो अच्छा कर मजा ल चखांग रे। चल भाग रे। चल, चल। अच्छा ना, टाइम होवत हे। ले बैठ। चल। हो गया, बैठ गए। हाँ। चलिन? चल। गाड़ी म चढ़ा के, हाँ, गाड़ी म चढ़ा के। तो नहीं तोर बिना हवस मोर परान कहीं, तेरे कसम रे सिरतोन मोर चल, पहुंच गए। पहुंच गए घर, है ना? ये दे, हवा धनी का भैया मन, हाँ। आ। चल, तै तो अब तो दीदी मेर आगे। चल। दीदी। आई, काय बहिनी आगे सो? हाँ, मोर बहिनी आगे सो। दई। सब बढ़िया हे? हाँ। पाँव परत। खुशी रहा। अउ सब ठीक हे? हाँ, सब बने रहिस? हाँ। परेशान तो नहीं करिस? नहीं, नहीं, हाँ, ठीक लाइस दीदी। सही में? हाँ। अच्छा, बड़ा तोला चिंता होवत हे तोर बहिनी के, मैं तोर देवर नो हँव। का मैं तोर परेशान करेंव जी? नहीं, नहीं, एक काम होथे त मोरे सामने कइसे मोर बहिनी अच्छा, तोर बहिनी तो मोर समधी ने कब तो का समधी तक, तेकर मतलब का हे? देख ले, कुछ सोचा तो समझे अरे, नहीं। कुछ नहीं सोचा, तोर बहिनी भले सोचत होही। मैं का सोचूं? मोर बहिनी तो सोचे नहीं सके। अरे, हम कोनो नहीं सोचा ना, इसमें मत शक करे कर। तोर देवर हँव। देवर से कैसे डाउट होथे ना कभू कभू। भाई, रात को खुसुर खुसुर। समधी देवर के इसे वाला कहानी होथे का? सोचा? नहीं, नहीं, ऐसे मत। ना। चल बहिनी, चल तैयार हो जा। चलो, सुधार करो बहिनी का। खाना है ना? चल, तू हाथ पहले धो, अरे, मैं थोड़ा बैठ के थोड़ा 2 मिनट बैठ जाता हूँ। अरे साले, हरारत लग गया। अरे देख ना, हमर भौजी ह जरा ना, ओकर बहिनी में खा रहे हो, कैसे बोलथे। अतका प्यार से ओला लान कोई तकलीफ नहीं था। का करबे? समझी नहीं, अब ओकर बर उतना करे पड़थे। हमर भैया समझदार हे, भैया तो समझ जाथे। चलो, देखा जाएगा। खाना निकालिए भैया। जीजा। मोर साली, भाई नहीं देखा। का होथे जगह? साली आइस ना तो मोर पैर छुअत रहिसे, त खुशी रहा अइसे के क्यों? मोर बहिनी आ हे, हाँ। खाना वाना ला देबे, ओला खाए बर भूख में देखा था सोला। अइसे का? हाँ, खाना जा लेके आ। हाँ, चल दे। चल जल्दी खाना निकाल। हाँ, हाँ। चला बहिनी, चल, चल, चला। अरे चल, कपड़ा उपड़ा निकालना, थोड़ा सा गंदा हो गया है। अब भौजी से नहीं कचवाऊँ, ओकर बहिनी आए तेन काची ना। अब मोर बर तो उतना कर सकत हे, अइसे लगथे मोला। थोड़ा सा लेट जाता हूँ, ओकर बाद भौजी खाना निकालत हे, खा लूँ। हाँ, अब थोड़ा सुकून लगिस हे। एती बैठे हस, मैं तोला खोजत हँव ओती। अरे? ता लुका के आ। तैं कइसे आ गे? तो खोजत हँव, तैं एती बैठे हस। अरे, अब मैं का करँव, थोड़ा सा कपड़ा उपड़ा, मोर रूम हे, तब मैं अपन रूम आ हँव भाई। भौजी खाना निकालत ले, है ना? बता के नहीं आ रहितेस। अइसे बता के आते? हाँ, ता। त तैं मोला अतना मया करथस। त तोला कइसे लागथे? शर्मा गेस। सही मया करथस रे? हाँ। तभे मोला खोजत खोजत आ गे जइसे लगथे, है ना? हाँ। अरे यार, सच में बता ना कितना मया करथस। मैं है ना, अब्बड़ मया करथों तोर से। नहीं त बोले। त बोले, बहुत मया करथों। सुन ना। हाँ। मैं तोर से एक बात बोलँव? बोल ना। मैं तोला नहीं देखों ना, तो मोर कुछु खाए पिए के मन नहीं करे। सही में? हाँ, ता। अउ का तोर से बात हो जाथे ना। हाँ। अउ देखथंव ना तोला ना, हाँ। तो अउ कोटना कोटना कन भात ला खाथंव मैं, हाँ। अरे, ता, सही में? ता। अतेक मया? अतेक मया। अड़बड़ मया? अड़बड़ मया। सहीच में? सहीच में। अइसे का? हाँ। त तैं मोर से बिहाव रचाबे? कइसे नइ रचाहूँ, जब मया करथंव त बिहाव नइ रचाहूँ? सही में? ता। त तोर दीदी ला पटा ले, तोर दीदी घला नाक में डलाथंव भाई। नहीं, ओकर टेंशन मत ले, मैं मना लूँ। सहीच में? हाँ, हाँ। अउ नहीं मानही त? मानही ना, नहीं मानही त का करबो, भाग के जाए लगही। ए ददा रे, भागे ल पड़ही। का? अतेक ज्यादा मया करथस, मोर संग भागे बर तैयार हस? तैं नहीं करस का? सुन ना जी। हाँ, बता ना। हमन भाग के शादी नहीं करन, माँ बाप के इज्जत होथे, भाई भौजी सबके इज्जत ला बना के रखे पड़थे। हाँ। तो भागे उगे वाला काम नहीं करन, मनाए के कोशिश करबो। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। पक्का। सुन ना जी, तैं मोला अतना मया करथंव कहिथस ना, लेकिन मोला तो यकीन नहीं हो, मोला कइसे यकीन होही, बता तो। कइसे यकीन होही, बता ना, का कर सकत हंव मैं, त तोला यकीन होही। सुन ना जी, तैं मोला अतना मया करथंव कहिथस, लेकिन मोला तो नहीं मालूम हवय कि तैं मोला मया करथस, मोला कइसे यकीन होही, बता तो। ओहो। अब हो गे ना यकीन? हाँ, हो गे। चल ठीक है, दीदी उदी मन देख डरही भैया, मार डरही। हाँ। मत्ती डराथंव अपन घर वाले मन ला। चल, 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 चल। चल, मैं आथंव थोड़ा कन के बाद में फिर, है ना? लगत हे अब मोर बात बन गे। अब कहूँ बिहाव हो जी ना, मजा आ जी यार। दीदी। तो कहाँ गए छोकरा? खाना खत्म हो गया। घर में नवा बनाए हैं तो नहीं देखे रहे, तो वही घर पूरी देखे गए हैं दीदी। अरे तो मैं खाना तो भांटो निकाल के रखिस हे, तो का कहे हंव खाना निकालही करके, अउ देख खाना ठंडा हो गया। देखे गए हैं दीदी घर पूरी। अउ मैं देवा कहाँ हे? ओ नहीं, अपन रूम में होही। चल खाना खा, पूरा ठंडा हो गया खाना, मन देखा था कैसे हो गया। अउ जल्दी खा, फिर बर्तन ला मांजही तो ठीक है। मांज ले, उठा के तो बर्तन ला। हाँ, हाँ। क्या तुम खा रहे बाबा जी? जा ना ते घूमबे, हाँ? और बता तो भैया खाना निकाल। अरे बहिनी ला लाए तो कह रहे हैं भैया थक गए, देख लो भैया खिलाते का। बैठ, बैठ। अरे बहिनी ला गे रहे, ठीक है, तो तुम दोनों कोई करत करत का रहे हो? बता, खाना दे तो 1 घंटा हो निकले। अरे दोनों कोई, अरे मैं अपन कपड़ा लत्ता निकाले थे, भगवान वहाँ पर पूरा देखे बर गे रहिसे। घर पूरा देखे बर गे रहिसे। ले। अतका घंटा लगथे? ते तो ना घोड़न चढ़ा के सब ला। अरे दे दे। ए, का दे दे हस? मोर भैया से तो निकलवा दे। अब मुही सब चीज निकाले पड़ी, तोर बहिनी बता मैं निकाल के ना। तो गाँव में तय कर दे दे बेटा। मोर भैया से तय निकलवा दे, तो तोर बहिनी मत निकलवा। वाह, एक कर दे दे, कैसे हो जाएगी? के दरी मेड़वा बना ली हमला। आनी बानी मत गोठियाए कर। नान चुन के तो सेवा करत हो, तो कामे बन के का उसने? हमार भैया ला कैसे निकलवा था बेचारा ला? ले भैया, मया करते तो निकालते मोर बर। कैसे जी? हाँ। थोड़ा गंदी। Oh no! थोड़ा गंदी। देना मौसम खाना। देख ली। तो इसे तुम्हारा कै घंटा लगता है खाना वाना निकाले बर? अरे, कुछ नहीं हो, थोड़ा सा। ए लो, खाओ तो प्याज। कैसे करते हैं? हाँ भाई, ले खाओ, तहन उठाओ, का हमला सब धो के साफ सफाई। तो शरम नहीं लगी हो, अतका कन खाना फेंका था यहाँ? ज्यादा कम ले डरे नहीं। तहार मैं का ले हो बेटा? ये जल्दी से खाओ भाई, नाटक मत करो। ले खाओ। देखा था, एक तो साले डौकी करन परेशान, उल्टा अपन बहिनी धर के उलालिस। का बताओ, किसे लगथे का मोर साले दिमागे काम नहीं करत हे, का हो गए थे? हैं? साले मोर पूरा डाउट लगथे। एक तो मैं हा बाई नाम में परेशान, अउ उपराहा में ओकर बहिनी सन मोर भाई के यहाँ साले सांठगांठ चलत तइसे लगथे दादा। अभी तो दोनों कमरा से निकल के कहाँ गिस होही मन लगा। अरे वाह। कइसे तो काटा मास आए हो, हाँ? कइसे तो भाई अउ बहिनी कहाँ लेके जावत हे? अरे दादा, तोरो बहिनी हे, मोरो भाई हे त। नहीं त मोर बहिनी ला तोर भाई कइसे घुमा लेगिस, तेला बता, जब मैं तो समझाहूँ तब भी। तब मैं केहेंव, जा रे भाई, हैं, ओकर बहिनी सन तेहा लटर पटर करबे के केहेंव का? ए, मैं बता देत हूँ, हाँ, अगर मोर बहिनी अगर कुछ होइस नहीं, जानस ते तोर बहिनी कहाँ हे तेला, अब भी फोन लगाहूँ मोर भाई ला। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं, ऐसे कोई बात नहीं है, ऐसे कोई बात नहीं। अब दोनों के राजी मंदी हो गए हैं, है नहीं? अब लड़की की भी उम्र हो गई है, 18 से पार हो गए, लड़का की भी उम्र पार हो गए। सुन ना, ज्यादा मोर कना चिंगा चिंगा बात करे जरूरत नहीं। तोर भाई का बुता करके जो मोर बहिनी दे लूं, मोर बहिनी देखे कतका सुग्घर आथे मोर बहिनी के ला। तब तोर बहिनी ला तो एक शब्द पूछ लेते, वास्तव में ला ते चहिथस का? बेटा, एकर संग शादी बर बिहाव करना, तोरो दिमाग होना चाहिए ना। सोच ना भाई, तिही सोच ना। तेहा तो सही कहा, हमर नोनी भी। हाँ। ते देखे हस? देखे हँव भाई, यही कहा ले कमरा से निकल के दोनों झन गिस ते। दादा, कति निकलिस हे? यहाँ रूम ले निकल के ही कहा निकली दोनों झन। ते का चौकीदारी करत हे, सोगल मन के? नहीं, मैं का थोड़ा झपकी आत रहिस ना, तो झपकी मारत रहे। नहीं, मोला लगा कि तो चौकीदारी करत रहे, इसलिए नहीं, लो सर, हाँ, देखो, लो सर। सर, हाँ, देखो, मैं भाई बता, जा भाई फोन करके बताए बात, मैं नहीं बताऊँ भाई ला। जा तिही बोल भाई, देख भाई। मैं नहीं बताऊँ। अरे, मैं नहीं कहूँ भाई, मोला डर त्रास लगथे, ले ते संभाल ले तो का। ते पक्का बोला ना, सब नोनी भी है, हमर बहिनी है। हाँ, संग में परगट देखे हँव। सच में? ए दादा, मोर भाई के नाक कट जाई, कइसे करूँ मैं? ले चल, ठीक हे। हाँ। घर के बात ह घरे में रही जाही। हाँ। अब मोर बहिनी ह मया करत हे, हाँ। छोटे सा। हाँ। अउ छोटे भी मया करत हे। हाँ, हाँ। अब भाई का फोन लगाहूँ जी? वही तो कहा हूँ जी। है ना? हाँ। अब ऐसे में मोरे बहिनी ता। बहिनी ता। अब मोरो भाई। तोर भाई अब ननपन के नानचुन के बड़े करे होला। बता भाई, बता। ले चल, ठीक हे, मोर मंजूर हे जी। मंजूर हे? हाँ, मंदिर में लेके भांवर के जात हे। ऐसे का? हाँ। ले चल। ले चल, ले चल, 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 चल। हमर राजपूत CG film production YouTube channel ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।